ये गुंबज का अंदरूनी हिस्सा देखें। जानब से एक ये चौड़े टाइप इमारत तामीर तो की गई है। मीर साहब ॾाढो तकिड़ो तकिड़ो फ़िलहाल त वञे पियो, स्पीड घटि कई अथसि हाणे वरी। ये मेहनत का फल। यहाँ से व्यू देखें। काश हम शाम को यहाँ पर आते ना। 72, 73, 74, 75, 76। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, नंगर पार्कर के बाहर मौजूद हैं, सिंध का खूबसूरत तरीन इलाका। मेरे बैकग्राउंड में कारूंझर पहाड़ी आपको नजर आ रही है और ये रास्ता जा रहा है बोडीसर मस्जिद। तो हम पहले आपको दिखाएंगे सिंध की तारीखी बोडीसर मस्जिद, उसके बाद चलते हैं कारूंझर। अपने भाई का चैनल सब्सक्राइब करें और वीडियो को आखिर तक जरूर देखें। भाइरो, सिंध जी सभ खां सुहिणी जॻह कारूंझर जबल वटि असां पहुता आहियूं, नंगर पार्कर में आहियूं। पहिरीं पाण हलूं था बोडीसर मस्जिद, उन खां पोइ जेको आहे हलंदासीं पाण कारूंझर जबल विज़िट करण। पंहिंजे भाउ चैनल कयो सब्सक्राइब। दोस्तों, बोडीसर मस्जिद जे अहाते में पहुची चुका आहियूं। तारीख़ी मस्जिद आहे। सन 1505 ईस्वी में ये तामीर थी। महमूद शाह बिन मुज़फ़र शाह तरफ़ां तामीर कराई वई। सरकारी रिकॉर्ड मूजिबि अच्छे संग मरमर सां ही तामीर थियल आहे मस्जिद। दोस्तों, ये है सिंध की तारीख़ी मस्जिद भोडीसर मस्जिद, जो सन 1505 ईस्वी में महमूद शाह बिन मुजफ्फर शाह की जानिब से तामीर कराई गई। सरकारी रिकॉर्ड के मुताबिक छोटी सी मस्जिद है, सफ़ेद संगे मरमर के पत्थर से ये बनी है, माशाल्लाह। तकरीबन 525 साल कदीम ये मस्जिद है। ये गुंबज का अंदरूनी हिस्सा देखें। ये अभी तक यहाँ पर नमाज भी अदा की जाती है। ये तारीखी तख्ती भी लगी हुई है यहाँ पर। I think ये फारसी में कुछ लिखा हुआ है। रमज़ान शरीफ में शायद ये इसकी तामीर मुकम्मल हुई थी। छोटी सी है मस्जिद, लाउड स्पीकर वगैरह कुछ भी नहीं है। खुली मस्जिद है, इसलिए पंखे की यहाँ ज़रूरत नहीं है। बल्ब वगैरह लगे हुए हैं। बड़ा खूबसूरत पत्थर इस्तेमाल हुआ है। बड़ी मजबूत मस्जिद है। 525 साल गुजरने के बावजूद भी ये बिल्कुल माशाल्लाह सलामत है, बड़ी अच्छी हालत में मौजूद है। पानी के मटके वगैरह रखे हुए। पूरी मस्जिद जो है पत्थर से है बनी। यहाँ से देखें आगे वाला हिस्सा मस्जिद शरीफ का, माशाल्लाह बड़ी खूबसूरत मस्जिद है, सिंध की तारीखी मस्जिद है। ये कारूंझर पहाड़ के दामन में वाक़ है। कारूंझर बिल्कुल करीब है यहाँ से। ये देखें सामने बिल्कुल कारूंझर पहाड़ नजर आता है। तो जो भी दोस्त नंगर पार्कर आए, कारूंझर आए, तो ये मस्जिद ज़रूर विज़िट करें। अल्लाह के घर में हाज़िरी भी हो जाएगी और एक तारीखी इमारत आपको देखने को मिलेगी। यहाँ पर इंतजामिया की जानिब से कोई भी गाइड वगैरह मुकर्रर नहीं जो मज़ीद हमें मालूमात दे सके। यहाँ पर अगर मस्जिद तामीर हुई तो उस वक्त कितनी यहाँ पर आबादी हुआ करती थी, उसके बाद क्या हुआ, इसका पहला इमाम कौन था, अब कौन है। ये भाई ने बड़ी अच्छी बात इधर लिखी है कि सिंधी में लिखी है, आपको ट्रांसलेट करके बताता हूँ। सिंध जी तारीख़ी शयुनि तोड़े मज़हबी माॻनि जे तहफ़ुज़ लाइ पाण मुरादो कोशिशूं वठणु घुर्जनि। वफ़ा ग़ुलाम हैदर चांडियो, काज़ी अहमद। नंबर भी लिखा है भाई ने और ये डेट भी लिखी है। ये लास्ट ईयर आए थे 16 अगस्त को, यानी रेनी सीज़न पर आए थे। बड़ी अच्छी बात लिखे गए हैं कि सिंध की तारीख़ी चीज़ें हों और मजहबी मकामात की खुद हमें हिफाजत करनी चाहिए, सरकार के आसरे पर नहीं रहना चाहिए। वफ़ा ग़ुलाम हैदर चांडियो, काज़ी अहमद के हैं, नवाब शाह डिस्ट्रिक्ट का शहर है। ये समझे मेरा गांव है, आगे मेरा फिर गांव शुरू होता है शाहपुर जानिया मोरो। तो ये हमारे इलाके के भाई हैं, अगर देख रहे हैं वीडियो तो उनको मेरा सलाम। कमेंट्स में रिप्लाई ज़रूर करें। वफ़ा ग़ुलाम हैदर भाई चांडियो साहब, वफ़ा ग़ुलाम हैदर चांडियो साहब, सकरण जा चांडिया जेके आहिनि, इहे सम्झो असांजा भाइर आहिनि, असांजो घर हिकिड़ो आहे। साईं ग़ुलाम क़ादिर चांडियो, मोर चांडियो। ته دوستو هاڻ هلون ٿا پاڻ ڪارونجهر. दोस्तों अब हम कारूंजर पहाड़ पर पहुंच चुके हैं। आगे सादड़ो नदी भी आती है, सादड़ो मंदिर भी है, वो आपको विजिट कराते हैं। ये देखें कितना माशाल्लाह खूबसूरत ये पहाड़ है। ऊंचाई इतनी ज्यादा नहीं है, लेकिन इसका पत्थर जो है बहुत ही कीमती है। यहाँ से पाकिस्तान का तो महंगा तरीन पत्थर निकलता है, लेकिन जितने भी दुनिया में महंगे तरीन ग्रेनाइट पत्थर हैं उनमें कारूजर पहाड़ का पत्थर भी शामिल है। तो सिंध के लोगों ने बड़ी मज़ाहमत की, बड़ा एहतजाज किया जब गवर्नमेंट ने कारूजर का पत्थर बेचने की कोशिश की और इसकी कटाई जब शुरू हुई तो मकामी लोगों ने, थरपारकर के लोगों ने, बल्कि पूरे सिंध के लोगों ने, सियासी जमातों ने भरपूर मज़ाहमत की, जिसके बाद गवर्नमेंट मजबूर हो गई और ये काम अभी रोक दिया गया है फिलहाल आर्जी तौर पर, क्योंकि यहाँ के लोग, मकामी लोग कारूजर से बहुत मोहब्बत करते हैं। पूरे सिंध के लोग तो कारूजर से बहुत मोहब्बत करते हैं, लेकिन सबसे ज्यादा नंगर पारकर, थर पारकर के लोग कारूजर को बचाना चाहते हैं, यूं समझे इस पहाड़ से इश्क करते हैं। तो चलिए आगे आपको विजिट कराते हैं। यह है कारूंझर का पहाड़ी सिलसिला, जो वादी सिंध की पथरीली जमीन का एक निहायत अहम हिस्सा माना जाता है। ये पहाड़ सिर्फ चट्टानों का ढेर नहीं, बल्कि सदियों पर फैली एक जिंदा तारीख की अलामत है। कारूंझर की गोद में कुदरत ने बेशुमार खजाने छुपा रखे हैं। यहाँ सोना, हीरे, दुनिया का महंगा तरीन ग्रेनाइट पत्थर, नायाब जड़ी बूटियाँ और कीमती दरख्त पाए जाते हैं। लेकिन दिलचस्प बात यह है कि इस पहाड़ के सीने में सिर्फ मादनियात ही नहीं, बल्कि मज़ाहमत और जदोजहद की एक तवील तारीख भी महफूज है। माहिरीन के मुताबिक आज से तकरीबन 3.5 अरब साल पहले ज़मीन पर एक बहुत बड़ा आतिश फिशां फटा, जिसके नतीजे में ये पहाड़ समंदर को चीरता हुआ उभरा। कारूंझर सिर्फ एक पहाड़ नहीं, बल्कि 109 छोटी बड़ी पहाड़ियों का एक वसी सिलसिला है, जो थरपारकर की 5 यूनियन काउंसिल्स में तकरीबन 24 स्क्वायर किलोमीटर्स के इलाके पर फैला हुआ है। इसकी बुलंदी 350 मीटर यानी 1000 फुट तक बताई जाती है, जबकि इसकी जड़ें ज़मीन के अंदर तकरीबन 950 फुट गहराई तक जाती हैं। पहाड़ के करीब तरीन शहर नंगर पारकर है, जो तकरीबन 700 साल पुराना है, जबकि थरपारकर का हेडक्वार्टर शहर मिट्टी यहाँ से 133 किलोमीटर के मुफासले पर वाक़ है। और सबसे खूबसूरत बात, इस पहाड़ से 12 छोटी बड़ी नदियाँ बहती हैं, जो इस बंजर इलाके को सैराब करती हैं। त दोस्तो, कारूंझर रॻो पथरनि जो ढेर नाहे, सिंध जी तारीख़, सिंध जी सूंहं ऐं सिंध जी तहज़ीब जी अलामत आ। दोस्तों, सिंध गवर्नमेंट के कल्चर एंड टूरिज्म डिपार्टमेंट की जानिब से एक ये चौरे टाइप इमारत तामीर तो की गई है, जिसका इनाग्रेशन सैयद सरदार शाह, जब वो मिनिस्टर थे कल्चर एंड टूरिज्म के, 2018 में उन्होंने इनाग्रेशन किया था। लेकिन ये इस पे ताला लगा हुआ है। सात पिकनिक पॉइंट, कारूंजर माउंटेन्स, नंगर पार्कर। तो इस पे ये इन्होंने मेंशन नहीं किया कि इस इमारत का नाम क्या है, बस पिकनिक पॉइंट रखा है। ये रेस्ट हाउस है शायद छोटा सा। जितनी भी सिंध में पिकनिक पॉइंट्स होती हैं, जैसे हमने आपको कलांकर झील पर दिखाई थी, रेस्ट हाउस की हालत ख़राब हो गई थी कुछ ही अरसे के अंदर। नया रेस्ट हाउस था, शुरू भी नहीं हुआ, उससे पहले गिरना शुरू हो गया। गिरना शुरू तो नहीं हुआ, लेकिन उस पर क्रैक्स पड़ना शुरू हो गए थे, तो ये बंद पड़ा हुआ है। दोस्तों, ये है ऊंचाई वाली पॉइंट, सारदड़ो पॉइंट। यहाँ से सीढ़ियों के जरिए ऊपर चढ़ सकते हैं आप, तो हम ऊपर जाएंगे, अभी आपको विजिट कराते हैं। दोस्तों, हाणे हिननि ॾाकणुनि रस्ते मथे वेंदासीं, पर हितां ॾाकणियूं लॻनि त बिल्कुलु आसान थियूं, पर साह मुंझाए छॾींदियूं, त चढ़णु थोरो आहे ॾुखियो। मीर ॾाढो तकिड़ो तकिड़ो फ़िलहाल त वञे पियो, स्पीड घटि कई अथसि हाणे वरी। लहणु त सवलो हूंदो, चढ़णु थोरो आहे ॾुखियो। मीर साहब ई चढ़ी वियो जल्दी, रखियो बहानो कयो अथसि। दोस्तों, चढ़ाई से ऊपर चढ़ गए हैं, लेकिन सांस फूल गई हमारी, लेकिन यहाँ पर मेहनत का फल हमें मिलेगा। ये मेहनत का फल, यहाँ से व्यू देखें। काश हम शाम को यहाँ पर आते ना, फिर तो क्या जबरदस्त शॉट्स आते, लेकिन कोई मसला नहीं है, हम दोबारा आएंगे आपके लिए। दोस्तों, हीअ अथव सिंध जी सूंहं, कारूंजर जबल, जेको सिंध जी तारीख़, सिंध जे तमदुन, सिंध जी तहज़ीब जो ॻाठ हीअं ऊंचो करे बीठो आहे। सिंध जे माण्हुनि कारूंजर जबल खे बचाइण लाइ जंहिं मज़ाहिमत जो मुज़ाहिरो कयो, जेको एहतजाज कयो, ॿिन्ही हथनि सां उन्हनि खे सलाम आहे। ईअं ई पंहिंजनि माॻनि मकाननि खे, पंहिंजनि शयुनि खे बचाइण लाइ हिमत करणु घुरिजे। माफ़ कजो, चढ़ी हेॾी ॾाकणी ॾिसो। सां आउं सम्झां थो मीर साहिब, 100-150 हूंदियूं इहे ॾाकणियूं, मथे हूंदियूं पाण, 200 खां मथे हूंदी। हा, घटि आहिनि, 100 खां मथे अथई, ॻणियूं था। सो असांजो जेको आहे साह मुंझी वियो आहे फ़िलहाल। सो बहरहाल, कुदरती वसीलनि खे, मादनी वसीलनि खे बचाइण लाइ हिमत करणु घुरिजे, ॿधी जो मुज़ाहिरो करणु घुरिजे, त नतीजा तव्हांजे साम्हूं आहिनि। सरकार मजबूर थी, कारूंजर जी कटाई रोकी वई। सो बहरहाल, असांखे फ़ख़्रु आहे, ही हेतिरो ख़ूबसूरत जबल, जंहिंमें क़ीमती पथर आहे। रॻो पथर कोन्हे को, के त हज़ारा क़िस्म जूं जड़ी बूटियूं आहिनि, क़ीमती वण आहिनि, ॿियो अलाए छा छा कारूंजर पंहिंजे हंज में समाए वेठो आहे। मीर साहिब, केतिरो क़ीमती आहे सिंध लाइ ही जबल? सिर्फ़ सिंध लाइ न, पर दुनिया लाइ। पहिरीं ॻाल्हि त असांजी मतिलबु सिंध जी सकाफ़त बि चऊं या असां सिंध जी सूंहं चऊं, ही कुदरती मैदनियात खां वसी ऐं माला माल जबल आहे। ऐं सिर्फ़ इहे न आहे त हिन में असां ग्रेनाइट कढंदासीं, असीं वञी घर जा फर्श सुठा ठाहींदासीं, सुहिणा ठाहींदासीं, मज़बूत करे टाइल ऐं मार्बल हणंदासीं, न आहे। हीअ ख़ूबसूरती आहे, हीअ हिकिड़ो किलो चइबो आहे ज़मीन जो, त हीअ बीठो आहे, हिन जी बि हिकिड़ी तारीख़ी हैसियत आहे। हिन खे कटणु वढणु त माना तारीख़ खे मिसमार करणु आहे, ज़ाहिरी ॻाल्हि आहे। सो इहो त ज़ाहिर आहे, असीं कंहिं बि सूरत में सिर्फ़ु इन करे न आहे त असीं ग्रेनाइट जे करे असीं अची करे विकिणी करे हिन खे छॾे ॾियूं त बाबा। मीर साहिब, बिल्कुलु तव्हां सही चयो त हीअ रॻो क़ीमती ग्रेनाइट पथर जे करे या जड़ी बूटियुनि जे करे, वणनि जे करे अहम न आहे, बल्कि सिंध जी तारीख़, सिंध जी तहज़ीब, सिंध जे तमदुन जो हिकिड़ो उहिञाण आहे। हिन में आउं तव्हांजी वरी ॻाल्हि हेठि कयां। هتي صرف جڙي ٻوٽيون اهي نه آهن صرف ڪوئي مال کائي ٿو ان جا فائديمند آهن انسان لاء فائديمند آهن. الاهي زبردست قسم جون جڙي ٻوٽيون ملن ٿيون، جهنگلي جيوت رهي ٿي انهن جو اهي ڊپينڊنٽ آهن هتي ننگر پارڪر جا جيڪي شهري هتي جا جيڪي لوڪل ريزيڊنٽ آهن رهاڪو آهن اهي ان تي ڊپينڊنٽ آهن. هتي نديون نڪرن ٿيون جيجو نديون آهن تن جا تقريبن ست انهن جا معنيٰ مختلف جڳهن تان نڪرن ٿيون. آبشار آهن جيڪي سلو سلو وهن ٿا برساتن ۾ فل وهن ٿا هينئر به آبشار گئو مکي آبشار وهندو هوندو. هل اڳتي ويجهو ئي آبشار دوستو هي رستو. آبشار الاهي اندر آهي آبشار تي پاڻ نٿا هلي سگهون جو پنهنجو پري جو جيڪو هلڻ جو طريقو آهي سو هنن جبلن ۾ پاڻ نٿا هلي سگهون هتان لوڪل ويندا آئون سمجهان ٿو. بهرحال جيترو ٿي سگهي رستو رستو ڏسو پيا هي سامهون عمارتون به ڪجهه نظر اچن پيون ايڏانهن وڃون ٿا ساردڙو پڪنڪ پوائنٽ تي اسان موجود آهيون دوستو ٿوڙا سا مين آپ ڪو بتا دون ڪي ماهرين ڪا خيال هي ڪي يه پهاڙ آج سي پانچ ارب سال پهلي وجود مين آيا ٿا هماري جو حڪمران هي خاص طور سنڌ ڪي جو حڪمران هي پيپلز پارٽي ڪي جو حڪمران هي اس ڪو يه صرف پٿر ڪا ايڪ ڍير سمجهتي هين اور گرينڊائيٽ نڪالني ڪي ليي پيسي ڪماني ڪي ليي وو ڪوشان هي ليڪن سنڌ ڪي لوگ اس ڪو ڪڀي ڀي بيچني نهين دينگي. ننگر پارڪر، ٿر پارڪر سميت پوري سنڌ ڪي لوگ نوجوان خاص طور اس سي بهت محبت ڪرتي هين. تو چلتي هين آگي آپ ڪو دوسري پوائنٽس وزٽ ڪراتي هين. دوستو هيٺ لهون ٿا ڳڻيون ٿا ڪيتريون ڏاڪڻيون آهن. چار، پنج، ڇهه، ست، اٺ، نو، 10، 11، 25، 26، 27، 28، 29، 30، 31، 42، 43، 44، 57، 58، 59، 60، 61، 62، 72، 73، 74، 75، 76، 87، 88، 89، 90، 91، 92، 93، 94، 101، 102، 103، 104، 105، 117، 118، 119، 120، 121، 122، 131، 133، 134، 135، 136، 137، 138، 139، 140، 41، 42، 43، 44، 45، 145 Mir صاحب. 149 آهن، آخري هي ڏاڪو وٺون ٿا نه ته 150 ٿي ٿي وڃن. پوء اسان معنيٰ غلط ڪيو. تان وٽ ڇا فگر آئي آ رزلٽ ڇا آهي تان وٽ؟ 151. مون 149. ڪير به صحيح ڪونهي ڪو. نه نه 149 تان ڪائونٽ ڪيو آهن. تو مون کي منجهايو نه وچ ۾ ڳالهايو نه انهيء ڪري. هن وٺيو اچو ته. दोस्तों, कारूंझर पहाड़ी के दामन में सारधड़ो ये पॉइंट है। यहाँ पर रिसेंटली गवर्नमेंट ने ये एक आयरन ब्रिज बनवाया है जो आगे कनेक्ट करता है इसको कोई हिंदू कम्युनिटी का है कम्युनिटी हॉल। दोस्तों, ये है शगन, यहाँ पर खिदमतगार हैं। ये मंदिर है और कम्युनिटी हॉल है। इनसे बातचीत करते हैं। किथां किथां माण्हू अचनि था घुमण? साईं, माण्हू परे परे खां माण्हू ईंदा आहिनि, इस्लाम आबाद जा ईंदा आहिनि, अमरकोट जा ईंदा आहिनि, हर माण्हू ईंदो आहे हिते हर तरह खां। अच्छा, ही असांखे थोरो विज़िट करायो, अचो। ही घणा कमरा ठहियल आहिनि? ॿ कमरा ठहियल आहिनि। ॿ कमरा, ही मंदिर आहे? मंदिर आहे, हिकिड़ो हॉल आहे। अच्छा, हू हॉल आहे बसि। जी हा। रिहाइश जो बंदोबस्तु त कोन्हे न? रिहाइश जो बंदोबस्तु आहे हिते। हा न, हाणे जो सोलर प्लेटूं ईंदियूं, पखा बखा लॻंदा। हिते पोइ हिते घणा माण्हू सुम्ही रहंदा? झटि असांजे हज़ारे माण्हू भले सुम्हनि हिते। हज़ारे त कोन? हा, जाम जाम माण्हू ईंदा आहिनि हिते, सम्झे। हा, पर ॿाहिरि वधीक माण्हू सुम्हंदा न? मथे हेठि मथे माना। छाकाणि त हवा ज़बरदस्त लॻे पई, मौसम ॾाढी प्यारी मौसम आहे। प्यारी आहे हिते हिन वक़्तु बि, ऐं जॾहिं रेनी सीज़न हूंदो आहे पोइ त बात ई कुझु और हूंदी आहे। ही जॾहिं नदी हलंदी आहे तॾहिं। पोइ पैसा वैसा वठनि था रिहाइश जा? न, कुझु कोन्हे। अच्छा, माना हिंदू हुजणु ज़रूरी आहे या मुस्लमाननि भले खे? मुस्लमान सिर्फ़ रही प्रचार हुजे, रही वेंदो। हा, मजबूर हूंदो आहे माण्हू, पोइ रही सघे थो। ईंदा आहिनि माण्हू रहण? हा, माण्हू ईंदा आहिनि, हा। पोइ हंधु बिस्तरा किथां आणियो? हंधु बिस्तरा पिया आहिनि दावत, सभु माण्हू पंहिंजा खणी था अचनि गॾो गॾु। अच्छा, पोइ खाधु पीते जो बंदोबस्तु आहे? हा, खाधे पीते जो बंदोबस्तु आहे, पंहिंजो पंहिंजो खणी था अचनि वीचारा, घणा खणी था अचनि। हा, वॉशरूम वग़ैरह बि ठहियल हूंदा? हा, वॉशरूम ठहियल पिया आहिनि, पासे आहिनि। पुल बड़ा ख़ूबसूरत बनाया है। अच्छा, ही पुल जॾहिं न हुई पोइ माण्हू हिते कीअं ईंदा? हितां पोइ नदी मां हू माण्हू हुन पासे रहिजी वियो, असां माण्हू हिन पासे रहिजी वेंदो। नदी मूं वटि वीडियो थियो पियो हिन नदी जो। अरे, नदी कॾहिं वहंदी आहे? नदी वेंदी आहे वसकारे जो। वसकारे में? बाक़ी सुकी वेंदी आहे? हा, बाक़ी सुकी वेंदी आहे। पोइ बि 8 9 महीना हलंदी आहे नदी। हींअर बंदि थी आहे सफ़ा। हींअर बंदि थी आहे। हा। ये नदी बता रहे हैं कि रेनी सीजन में भर जाती है, फिर 8 महीने तक बहती रहती है। अब भी सूख गई है, अब भी इसका पानी सूख गया है कुछ ऐसा कबल, तो हम महरूम रह गए वो शार्ट लेने से। ये कारूंझर पहाड़ी के दामन में है ये कम्युनिटी सेंटर। बड़ा ज़बरदस्त यहाँ पर व्यू है, बड़ा खूबसूरत नज़ारा है। इनका नाम है शगन, यहाँ पे खिदमतगार हैं। दोस्तों, कारूंझर जबल जे वेझो हिकिड़ी होटल आहे, हिन भाउ जी होटल आहे। हिते चांहि पीअण लाइ असां थोरो स्टे कयो आहे। हवा ॾाढी ज़बरदस्त पई लॻे, छाकाणि त ही होटल टिन्ही तरफ़नि खां खुलियल आहे। हितां बि खुलियल आहे, ही साम्हूं पूरी खुलियल आहे, हितां बि खुलियल आहे। सो ही भाउ जेको आहे सो अकेलो अकेलो होटल ते वेठो आहे। ये रास्ता दोस्तों जा रहा है कासबो इस तरफ से, और ये नंगर पार्कर सिटी से रास्ता आ रहा है, कासबो जा रहा है। ये कारूंझर जबल के दामन में चाय का छोटा सा होटल है, यहाँ पर हम रुके हैं चाय पीने। इन भाई से बातचीत करते हैं। अरे, छा हाल आहे? ख़ैर आहे। इहो बसि चांहि आहे या मानी बि ठाहींदा आहियो? चांहि, मानी हर शइ हूंदी आहे साईं। हींअर मानी बानी त कोन थी नज़र मानी अचे? हींअर आहे कोन, आर्डर अचे त असां ठाही ॾींदा आहियूं बिल्कुलु। अच्छा, आर्डर ते था ठहे? जी, आर्डर ते ठाहियूं। हिते छा शहर खां ॿाहिरि होटल आहे, हुन हिसाब सां जेको अचे थो न, हुनखे मानी वी I P खाराईंदा न, मानी में छा छा हूंदो आहे? मानी में साईं दाल हूंदी आहे, मुर्गी हूंदी आहे, गोश्त हूंदो आहे, जेको आर्डर ॾींदा आहिनि उहो सभु ठाही ॾींदा आहियूं। घणी देरि में ठहंदो आहे? 15 मिंट वॾा आहिनि साईं। 15 मिंटनि में? जी हा। सही आहे। ही चांहि आहे, हींअर पीती आहे जेको आहे। हा, सही आहे, ज़बरदस्त। नालो छा आहे तव्हांजो? अब्दुल रज़ाक नोड़ी। तव्हां नोड़ी आहियो? जी हा, उमरकोट जो। असुलु उमरकोट जा आहियो? जी हा। हा, ही कॾहिं खां हलायो पियो होटल? जी, असां हींअर 14 अगस्त पहिरियों महीनो। हा, पोइ कमाए बि था या ईअं पियो? बसि ईअं वेठा आहियूं, हींअर गुज़ारो कोन्हे। 14 अगस्त खां शुक्र मौला गंज थी वियो। जी हा। हाणे कोन्हे? हाणे कोन्हे, बसि हले 14 अगस्त जे इंतज़ार मां आहे। पोइ उहो 14 अगस्त हलंदो बसि 2-3 ॾींहं? जी हा, पोइ वरी बसि ईअं वेठा हूंदासीं। पोइ कीअं निकिरंदा, ख़र्चो कीअं निकिरंदो? बसि ख़र्चो हलाए पियो बसि। जी हा। सही है, सही है। ये भाई बता रहे हैं कि असल में उमरकोट के यहाँ पर नंगर पार्कर में इन्होंने होटल खोला है, लेकिन ये होटल चलता ज़्यादा नहीं है। बाकी यहाँ पर देखें सिर्फ हम ही आए हैं चाय पीने, लेकिन ये कह रहे हैं कि 14 अगस्त जब आता है, रेनी सीजन होती है, फिर यहाँ पर रश होता है बहुत। मेरा अल्लाह इनके रिज़्क में बरकत दे। मीर साहब को लगी है गर्मी। हाँ। گرمي سائين باقاعده گرمي نه. اما چانهه گهمائي ورتي تو. چانهه مٺي چانهه مزي واري منهنجي روح جي چانهه هئي. ها مير صاحب هاڻي ڇا پروگرام آهي؟ هلون ٿا سلام ڪوٽ پوء هلنداسين مٺي. اڇا. اتان لائن اپ آهن دوست جن وٽ پاڻ کي هلڻو آهي. ها. وري ساڳي هاسٽل ريسٽ ڪبو. رات جو مٺي آهي نه انشاء الله. ها رات جو انشاء الله مٺي. صحيح آهي. مهل سان نڪرون ڇو جو رستي ۾ هوا آهي پاڻ کي ٿورو ٽائيم لڳندو. ها واپسي ۾ يار هوا ڏاڍي تيز آهي الله خير ڪندو. ايشور کي به چيوسين ايشور کان مون معذرت ڪئي آ. ها. ۽ ايشور کان انهي. ڪو مسئلو ڪونهي بس وري اينداسين آگسٽ ۾. ها انهي. آگسٽ ۾ ها آگسٽ ۾ اينداسين پر 14 آگسٽ کان پوء رش بش ختم ٿئي پوء مينهن به برس پئجي وڃي انشاء الله. پاڻ کي جيڏي مهل موقعو ملندو پاڻ اينداسين پاڻ آگسٽ به ڪونه ڏسنداسين سيپٽمبر به ڪونه ڏسنداسين جون به ڪونه ڏسنداسين. ها. ان لاء اسين پاڻ متان ٿي سگهي وري هفتي کان پوء هليو اچون. صحيح آ زبردست. هي دوست وٺي آيو اسان کي هتي ڪارونجهر گهمائڻ. رات هنن جي اوطاق تي هئاسين. اوطاق ماشاء الله مشهور ڏاڍي آهي. بهرحال اسان جو هي ٿر جو ٽوئر جاري آهي. وڃون ٿا هاڻي چانهه پي نڪرنداسين انشاء الله ڀاورن جي ڳوٺ. اتان سامان وامان کڻنداسين انهن کان موڪلائينداسين. وري اڳتي اسان انشاء الله منزل ڪٽينداسين اسلام ڪوٽ. پوء اسلام ڪوٽ ۾ ڪجهه ولاگس ڪنداسين ڪجهه سٽي ۾ ڪجهه ٻهراڙي ۾ پوء وري انشاء الله ٻڌندا. اڄوڪو ولاگ توهان کي ڪيئن لڳو دوستو ڪمينٽس ۾ ٻڌايو.